ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग अनुरिमा शर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री ह किहिन कि नवा राष्ट्रीय शिक्षा नीति ह सबो झिन ल शिक्षा में समानता, समावेशिता अउ गुणवत्ता दे के उद्देश्य ले लागू करे जात हे। बस्तर फाइटर्स बर भर्ती प्रक्रिया चालू हो गे हे। काली 9 मई के बस्तर संभाग के सबो जिला मुख्यालय मन म बस्तर फाइटर्स बर अभ्यर्थी मन के दस्तावेज ल जांचे जाही। अउ भारतीय जनता पार्टी के प्रदेश प्रभारी डी पुरंदेश्वरी ह एक ठिन पत्रकार वार्ता म आरोप लगइन कि राज्य सरकार ह हर मोर्चा म विफल हे। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहिन हे कि नवा राष्ट्रीय शिक्षा नीति ह सबो झिन ल शिक्षा में समानता, समावेशिता अउ गुणवत्ता दे के उद्देश्य ले लागू करे जात हे। नई दिल्ली म श्री मोदी ह नवा राष्ट्रीय शिक्षा नीति के कार्यान्वयन के समीक्षा करिन। श्री मोदी ह स्कूल मन म हाइब्रिड शिक्षा प्रणाली के महत्तम ऊपर जोर दीन। ओमन पढ़इया लइका मन ल टेक्नोलॉजी के बहुत ज्यादा बोझा ले बचाए खातिर रेगुलर क्लास अउ ऑनलाइन क्लास म संतुलन बनाए के जरूरत ऊपर बल दीन। ए मौका म सुझाव दे गिस कि आंगनबाड़ी केंद्र मन के डेटाबेस ल स्कूल मन के डेटाबेस ले एकीकृत करना चाही। टेक्नोलॉजी के सहायता ले स्कूल मन म लइका मन के मेडिकल जांच घलो होना चाही। उहें, प्रधानमंत्री ह यहू सुझाव दीन कि विज्ञान प्रयोगशाला वाले माध्यमिक स्कूल मन ल अपन क्षेत्र के किसान मन संग गोठ बात करके माटी के परीक्षण ले जोड़ना चाही, जेखर ले माटी के गुणवत्ता बारे म तीर तखार मन ल जागरूक करे जा सकय। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह किहिन हे कि दौरा बेरा जमीनी स्तर म योजना मन के सुग्घर क्रियान्वयन दिखत हे। अधिकतर अधिकारी कर्मचारी मन मन लगा के काम करत हें। जउन अधिकारी अउ कर्मचारी काम बर लापरवाह हें, ओखर मन खिलाफ अनुशासनात्मक कार्रवाई घलो करे जात हे। श्री बघेल ह अधिकारी मन ले किहिन कि आज भेंट मुलाकात कार्यक्रम के दौरान जमीन ले जुड़े अउ कब्जा वाले शिकायत जादा मिले हे। एला अधिकारी मन गंभीरता ले लेवंय। उहें, ओमन पानी के समस्या बर नरवा कार्यक्रम के माध्यम ले जल संरक्षण अउ भूजल स्तर ल बढ़ाए बर जोर दे बर किहिन। संगे यहू किहिन कि रेन वाटर हार्वेस्टिंग के व्यवस्था घलो होवय। मुख्यमंत्री ह आवर्ती चरई म अवइया गौठान मन ल बेरा भीतरी पूरा करे के निर्देश घलो दीन। मुख्यमंत्री ह भेंट मुलाकात कार्यक्रम के पांचवा दिन आज सूरजपुर जिला के प्रेमनगर विकासखंड के तीन ठिन ग्राम पंचायत म करोड़ों रुपया के विकास काम के सौगात दीन। ओमन राजस्व प्रकरण के तुरते निपटारा बर उमरेश्वरपुर म उप तहसील बनाए अउ लो वोल्टेज के समस्या ल दुरिहाए बर बिजली सब स्टेशन लगाए के घोषणा करिन। एखर संगे मुख्यमंत्री ह प्रेमनगर उच्चतर माध्यमिक स्कूल के नवा बिल्डिंग बनाए के स्वीकृति दे के संगे गेज नदी ऊपर नवा पुलिया बनाए के घोषणा घलो करिन। उहें, मुख्यमंत्री ह सुमेरपुर म 56 करोड़ रुपया ले जादा के निर्माण काम खातिर लोकार्पण अउ शिलान्यास करिन। बस्तर संभाग के माओवाद प्रभावित क्षेत्र मन म तैनात सुरक्षा बल के जवान अउ अधिकारी मन बर काली ले विशेष हवाई सेवा शुरू हो गे हे। ए विशेष हवाई सेवा ले विमान ह मां दंतेश्वरी विमानतल जगदलपुर ले काली संझा करीबन 4:45 बजे पहलइया उड़ान भरिस। ए विमान ले पहली दिन 37 झिन जवान रवाना होइन, जेमन ल विमानतल म हार फूल पहिना के रवाना करे गिस। ए हवाई सेवा ल छुट्टी म जवइया जवान अउ अधिकारी मन बर शुरू करे गे हे। विमान सेवा के तहत एक ठिन निजी एयरलाइंस के 72 सीटर विमान ह हफ्ता म तीन दिन, बुधवार, शनिचर अउ इतवार के जगदलपुर ले रायपुर होवत दिल्ली तक उड़ान भरही। हरेक उड़ान म 60 झिन जवान मन ल यात्रा के सहूलियत मिलही, जेमा केंद्रीय रिजर्व पुलिस बल बर 20, सीमा सुरक्षा बल अउ भारतीय तिब्बत सीमा पुलिस बर 15-15, केंद्रीय औद्योगिक सीमा सुरक्षा बल बर तीन, सशस्त्र सीमा बल बर चार, आईबी बर एक अउ असम राइफल्स बर दू ठिन सीट रिजर्व रइही। ए विमान सेवा ह सिरिफ नक्सल मोर्चा म तैनात अर्धसैनिक बल के जवान अउ अधिकारी मन बर ही रइही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बांचे समाचार डहार। केंद्र सरकार ह केहे हे कि स्नातकोत्तर पाठ्यक्रम बर राष्ट्रीय मेडिकल प्रवेश परीक्षा नीट पीजी ला स्थगित नइ करे गे हे। ए परीक्षा ला तय कार्यक्रम मुताबिक 21 मई के ही होही। पत्र सूचना कार्यालय ह राष्ट्रीय परीक्षा बोर्ड के नाव ले निकले ओ नोटिस ला फर्जी बताए हे, जेमा नीट पीजी के परीक्षा स्थगित होए के दावा करे गे हे। बस्तर फाइटर्स बर भर्ती प्रक्रिया चालू हो गे हे। काली 9 मई के बस्तर संभाग के सबो जिला मुख्यालय मन म बस्तर फाइटर्स बर अभ्यर्थी मन के दस्तावेज ला जांचे जाही। उहें, प्रदेश म एसआई भर्ती परीक्षा के रास्ता साफ हो गे हे। एसआई, सूबेदार अउ प्लाटून कमांडर भर्ती परीक्षा के उम्मीदवार मन ला 14 मई ले प्रवेश पत्र दे जाही। ओमन अपन प्रवेश पत्र डाउनलोड कर सकत हें। भारतीय जनता पार्टी के प्रदेश प्रभारी डी पुरंदेश्वरी ह किहिन हे कि राज्य सरकार ह हर मोर्चा म विफल हे। काली दुर्ग म एक ठिन पत्रकार वार्ता म आरोप लगइन कि राज्य सरकार अपन वादा निभाए म असफल रहे हे। गरीब मनखे, माईलोगिन अउ जवान लइका मन ले करे गे वायदा अब तक ले पूरा नइ होए हे। श्रीमती पुरंदेश्वरी ह किहिन कि भाजपा ह अवइया विधानसभा चुनाव बर पूरा तरह ले तैयार हे अउ पार्टी ह अच्छा परफॉर्मेंस देवइया जवान मनखे अउ नवा चेहरा ला आगू लाही। आज अंतर्राष्ट्रीय मदर्स डे हरय। ए दिन हर कोई सुग्घर पाले पोसे खातिर अपन महतारी ला संहराथे। उपराष्ट्रपति एम वेंकैया नायडू ह ए मउका म सबो महतारी मन ला शुभकामना दे हें। ट्वीट संदेश म श्री नायडू ह किहिन कि महतारी ह आदर्श, मया, दया अउ निस्वार्थ सेवा के चिन्हारी होथे। एती छत्तीसगढ़ म घलो मदर्स डे के मउका म कई ठिन कार्यक्रम होवत हे। राज्यपाल अनुसुईया उइके अउ मुख्यमंत्री भूपेश बघेल ह मदर्स डे के मउका म प्रदेशवासी मन ला शुभकामना दीन हे। उहें, आज विश्व रेड क्रॉस दिवस घलो हवय। एला रेड क्रॉस के काम बर जागरूकता बढ़ाए खातिर हरेक बछर मनाए जथे। आज अंतर्राष्ट्रीय रेड क्रॉस समिति के संस्थापक हेनरी ड्यूनेंट के जयंती घलो हरे। जशपुर जिला के कुनकुरी तीर होए एक ठिन रोड एक्सीडेंट म पति पत्नी के मउत होगे। उहें, दू झिन लइका मन ह घायल होगे, जेमन ला रांची के अस्पताल म भर्ती कराए गे हे। मिले जानकारी मुताबिक, जिला के कुनकुरी म रहवइया एक झिन व्यवसायी ह अपन गोसइन अउ दू झिन लइका संग रतिहा बेरा ढाबा ले खाना खा के लहुटत रिहिस, तभे सलिया टोली तीर एक ठिन तेज रफ्तार हाईवा ह कार ला टक्कर मार दिस। ए हादसा म गोसइया के मउकच म मउत होगे। उहें, अस्पताल ले जावत बेरा ओखर गोसइन के रद्दा म मउत होगे। अब पेश हे मौसम के हाल। बंगाल की खाड़ी म आए तूफान ह आज आसानी चक्रवात म बदल गे, जेखर रफ्तार 75 किलोमीटर प्रति घंटा ले जादा हे, जउन ह अउ तेज हो सकत हे। मौसम विभाग के मुताबिक, आसानी चक्रवात के असर छत्तीसगढ़ म थोर बहुत हो सकत हे, जेखर ले हवा के दिशा ह बदलही अउ अधिकतम तापमान म गिरावट घलो होही। अउ अब थोरकुन समाचार सार म। छत्तीसगढ़ व्यावसायिक परीक्षा मंडल डहार ले आज उप अभियंता सिविल भर्ती परीक्षा राज्य के जम्मो संभागीय मुख्यालय के 58 केंद्र म राखे गे रिहिस, जेमा करीबन 20,000 परीक्षार्थी शामिल होइन। बेमेतरा के प्रथम अतिरिक्त सत्र न्यायाधीश पंकज कुमार सिन्हा ह नवागढ़ थाना क्षेत्र के गांव बोरतरा म होए हत्या के आरोप म एक ही परिवार के आठ झिन मनखे ला आजीवन कारावास के सजा सुनाए हे। अउ जशपुर जिला के बगीचा पुलिस ह रौनीघाट तीर रांची ले बस चोरी करके भागत एक झिन मनखे ला गिरफ्तार करे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रधानमंत्री ह किहिन कि नवा राष्ट्रीय शिक्षा नीति ह सबो झिन ला शिक्षा में समानता, समावेशिता अउ गुणवत्ता दे के उद्देश्य ले लागू करे जात हे। बस्तर फाइटर्स बर भर्ती प्रक्रिया चालू हो गे हे। काली 9 मई के बस्तर संभाग के सबो जिला मुख्यालय मन म बस्तर फाइटर्स बर अभ्यर्थी मन के दस्तावेज ला जांचे जाही। अउ भारतीय जनता पार्टी के प्रदेश प्रभारी डी पुरंदेश्वरी ह एक ठिन पत्रकार वार्ता म आरोप लगइन कि राज्य सरकार ह हर मोर्चा म विफल हे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।